जो जहां है वो वहीं रहिए। ओ बाबू, लड़का कहीं, ठेकेदार कहीं, मुंशी कहीं, जहां के तही कमेते तब न पत्नी के पैसा भेजते। अब टका नहीं है, भेजते की? आब एकरा घर में भूखमरी ज्यादा हुआ लगले। ओहि कोरोना में कोई भिखारियो द्वार पर चढ़ देते? बेचारी के नहीं रह लगले। बेटा सबके आबे लागे परम चलो जीते भूखो से। कहलकै, बाप रे बाप, ई शंख कथी लए रखले छी? निकाललकै शंख, 1.5 हाथ धरती निपलकै। शंख के कहलकै, शंख महाराज, 5 किलो दाल, 5 किलो चावल, 5 किलो आलू दे दे। 3 कुड़ी खड़ा भए गेलै आ पूरे गाँव में 10-10 किलो तैयार आ पूरे गाँव के मजा से। बाप रे बाप, कौन मुखिया जी सादा व्रत मोटल छोड़े नहीं? 10-10 किलो चावल दाल मिली गेलै तऽ कम होलै? आ बगल में दुश्मन सब हंसे, वाह, ये नहीं कोरोना रहे, सब दिना खूब मुखिया जी सादा व्रत बांटते रहे, मजे आबि जेतै। आब कुछ दिन चललै, लेकिन ई पता नहीं रहे कि मुखिया जी देले छै कि दुखिया जी देले छै, ई पता नहीं है ने। आब कुछ दिन के बाद बरसात के टाइम घर से पानी चुबै, बच्चा सब जाड़ से कलटे। शंख निकाललकै, धरी देलकै, 1.25 हाथ मिट्टी निपी के धरती। कहलकै, शंख महाराज, हमरो बच्चा जँ जाड़ से मरिए जेतै तऽ तो कोन काम की? से नहि तऽ हमरा एक मकान, एक मंजिल के मकान बनाय दे। तऽ पूरा गाँव क्या मंजिल बनतै? दू बनतै ने। आब देखियौ कि एकरा एक मंजिल तैयार होलै आ पूरा गाँव वाला के दो दो मंजिल। जकरा थरिया में भात नहियो पूरे, ओकरो दू मंजिल। एक रात में 15 से 20 दिन के बाद नरेंद्र मोदी ने फिर कहलकै भाषण में कि देशवासियों या बिहार वासियों, जो जहां है, कोई भी साधन पकड़ के पहले चले आइए विद्यालय में। अपनो ही नहीं लो रे विद्यालय में, कोरोना वाला बाहर से विद्यालय में रहे नहीं रहे? हम रहे नहीं रे, सही बात, तोरा ही नहीं रहे। आब देखियो, 15 दिन तक वो लड़का विद्यालय में रहलै। कल के कोरोना टेस्ट जांच होगा, अगर नेगेटिव निकल गया तो घर चले जाइए और पॉजिटिव निकल गया तो श्मशान घाट चले जाइए ने, डायरेक्ट है ने। आब लड़का के नेगेटिव निकललै, कोरोना नहीं रहे। लड़का जब अपनो घर अयलै, देखिए, लड़का जने अपनो घर अयलै, दीदी, अपने हल्ला नहीं करियो बीच में। लड़का जने अपन घर अयलै, ये गांव में एको गो मकान नहीं रहे, ओहि गांव में पूरा मकान बन जाता, अपनो घर मिलता है। लड़का जब एलै ने तऽ दुश्मन सब हंसे, की रे, बाहरे गेलै तऽ की करलै? हमरा घर में रही के दू मंजिल मकान बना देलियै। इंदिरा आवास देलकै ने मुखिया जी ने। आब देखियौ, लड़का एलै पत्नी लगा, कहलकै, अपनो एक मंजिल, पूरा गांव दू मंजिल। दुश्मनो ने हंसे रहे, की करलो? कहलकै, तोरे चलते भेलो छै, तोरा चलते दुगुना नहीं बात करती हो आ नहीं हाल। लड़का कहलकै, ई पूरा खैरपुर बाजार में आब हमे राज करबै, लेना आब शंख। कहलकै, यारू 5 मंजिल बनाइ दो, 5 मंजिल। कहलकै, नहीं नहीं, शंख लेने आबो। शंख लेने एलै लड़का, 1.25 हाथ धरती निपलकै आ बैठी रहलै। लड़का कहलकै, शंख महाराज, सब दुश्मन हंसै छै, शंख महाराज, एना करिए ने, एगो टांग हमरो ले लियै। भैया, एकरो एगो टांग जेतै तऽ पूरा गाँव वाला के दुनू ने जेतै। आ विकलांग होलै कि नहि होलै? ई पूरा गाँव विकलांग। कहलकै, ए फलना गाँव वाली, एकदा गाँव घूमि के देखै छी ने। आ देखबै आदमी तैयो दुश्मनो जलै छै। गाँव घुमलै, ओन्ने दू चारि टा दुश्मन ताश खेले, घसकी घसकी आ खूब जलै। कहलकै, एना नहि होती। फिर शंख निकाललकै। शंख निकाली के 1.25 हाथ मिट्टी धरती निपलकै। कहलकै, शंख महाराज, एना करिए ने, हमरो एगो आँख लए लियै। तऽ पूरा गाँव वाला के दुनू आँख ने गायब हो जेतै। आब देखियौ कि सब सूरदास भए गेलै पूरे। आब एतने टा बात नहि, कहलकै हे फलना गाम वाली, एकदा गाँव घूमि कऽ देखै छी, फेरो तऽ नहि कोइ जनै छै। आब जे टकटरिया मारी मारी देखै, वएह देखै, घूमि कऽ जाय, आँख तऽ नहिए ने, तैयो ठाका मारे। कहलकै अन्हरे ने भेलो छियै, लेकिन दू मकान के मंजिल के मकान तऽ छै। कहलकै एना ये सब नहि सुनती। फेर घर एलै, कहलकै शंख के धरलकै नीचा, सब हाथ मट्टी नीपी। कहलकै शंख महाराज, शंख महाराज, एना करिए हमरा अंगना में एगो कुइयां बना दिए। तऽ सबके अंगना में कए गो कुइयां होते? दूगो होते ने। जखनी आँख छलहुँ तखनी कुइयां नहि, जखनी आँख नहि छौ तऽ दू दूटा कुइयां। जे हुन्ना जा टुभुक से ना जा, छटपटा के पड़ौने चलो जे साफ हो बाबू, जे ओहिमे जा टुभुक से ना गिरो, छटपटा के पड़ौने चलो जे साफ। ये नहीं करते करते पूरा गाँव के लोग कुइयां में छटपटा के चलो गेलै साफ। आब वएह याद बच्चा जिंदा रहे जे कि बुलै लड़े वाला नहीं। कहलकै फल्ला गाम वाली एना करै छौ, आबे देखै लए जाइ छियै क्या आदमी मरलै। दूटा गेलै अंगना तऽ वहाँ एकदम लहास ऊपरे में हेलै छै कुइयां में, हो बाबू टुभुक सना गाय, बड़ा दुख। कहलकै आबे मजा अइलै। लड़का गेलै उन्ने दोसरा के देखै ले, हिने एकरो एगो बेटा टुभुक सना चलो गेलै। अब एकरो अंगना में एगो कुइयां रहे, एकरो बेटा एगो चलो गेलै। आब ओहि बेटा के बचाबै के चलते ओकर my सोच में पड़ी गेलै। आ एगो बेटा छै, आब बड़का बेटा की करलकै, ओ तऽ चले गेलै मन। छोटका बेटा ओकरो रहलो लगलै भाई के यादगार में, कानते कानते ओकरो चेहरा गली गेलै। एक दिन my कनिटा मिस करलकै, ओहो बेटा टुभुक से ना चलो गेलै अंदर में। जैसनी करनी वैसन भरनी ने। आब ई होले जँ दोनों बेटा चलो जाए तो my जिंदा रही की करते? बेचारी बेटा के यादगार में माइयो चलो गेलै। आब चलो गेलै तऽ अकेले ने रहलै। बाबू बेचारा के अकेलो रहलो जैतै? ओहो सोचते सोचते चारों बगल से बेचारा वो। बोल दे महापति महादेव की। अगर आप जीवन में किसी के प्रति गलत सोच रखेंगे तो इसी प्रकार जैसी करनी वैसी भरनी हो जाएगा, है ना? इसीलिए मानव का शरीर का, ये तन का कोई ठिकाना नहीं है। आप कहीं मंदिर में जाएं, दूसरों के लिए दया मांगिए, आपको दया मिलेगा और दूसरों के लिए गलत सोचिए, आपका गलत हो जाएगा। आइए, बीच में भजन लीजिए थोड़ा सा और ताली बजाइएगा आप लोग। हेलो, आइए, इस प्रसंग पे गुरु के दरबार में दान आए हुए हैं। डब्ल्यू पान भंडार की ओर से गुरु के दरबार में 51 रुपये और जो माता जी आज इस संसार में नहीं रही, उसकी पुत्री की ओर से गुरु के दरबार में 11 रुपये दान में आए हुए हैं। महादेव अपना असीम कृपा बरसाते रहे ताकि दान का हाथ आगे बढ़ता रहे। जय महादेव, जय महादेव। अच्छा दीदी, अपना सबके कोनो दिक्कत नहीं ने? कथा जब भए रहल छै, कोनो दिक्कत नहीं ने? आइ छोटा सा भजन लै छियै, तकर बाद भजने के माध्यम से कथा भए जेतै। आब जब आदमी के जवानी रहै छै, तखनी अपन नशा उशा करके जीवन बेकार कर लै छै। एलिए भजन में कहलकै, करना नादानी भैया जवानी के जोश पे, है ना? जवानी के जोश पे नादानी कर लेते ना। इसलिए पंक्ति में कहा, करना नादानी भैया जवानी के जोश पे, करना नादानी भैया जवानी के जोश पे, लेके देते यम हम आस के लोक पे, ले देते यमराज यम आस के लोक पे। हे करना नादानी भैया जवानी के जोश पे, करना नादानी भैया जवानी के जोश पे, लेके देते यमराज यम के फांसी, लेके देते यमराज यम के फांसी पे। जय हो। जय हो, क्या बात है बाबा। ओ, ओ, ओ। कोई ताली बिजुड़ी। जय हो, जय हो बाबा। अरे करो ना भजनिया भैया ना तो पछतैबा। करो भजनिया भैया मन देने पैबा। आप देखिए, जो जीवन में भजन नहीं करते हैं, हेलो, जो जीवन में भजन नहीं करते उसको यमराज भी पूछते हैं ना, अंतिम में जाने के बाद कहते हैं, अरे करो ना भजनिया भैया ना त पीछा पछतैबा। हर कारण भग भैया ना तो पीछे से तो पछतैबो। अरे करो ना भजनिया भैया ना त पीछू ता पछतैबा। हर कारण भजन भैया ना तो पीछे से तो पछतैबो। तो हिसाब वहाँ तब तो बतैबा। कुछ तो हिसाब का तब की बतैबो। तो हिसाब वहाँ किया तो बतैबा। कुछ तो हिसाब वहाँ तू किया बतैबो। ये तो यमराज के नौकरा है, ये तो यमराज फांसी के नौकरा। जय हो बाबा। जय हो, क्या बात। जय हो, जय हो, जय हो। जय हो। हाँ। भजन में क्या कहा? करण नदानी भैया जवानी के जोश पे ले जे तो यमराज यम फांसी की नोक पे, है ना? जी सर। अगर आप गलत करके जाएंगे तो यमराज भी ऊपर में भी जाकर फांसी देते हैं। भजन करो मस्त जवानी। आइए, हेलो, आइए, छोटा सा पंक्ति बहुत अच्छा है। दो पंक्ति के बाद मैं अपने वाणी को विराम करूंगा। और ये फरमाइश हमारे अनिल भैया का है और वाणी में ये होना चाहिए, कथा ही सबसे बड़ी जी, चीज जी, है, जी। भजन के माध्यम से होगा। जब नई नई दुल्हन घर में आती है तो क्या क्या होता है ना, आप देखिए क्या क्या होता है। बोल दे मापति महादेव की। अमृत। एक मिनट, आप ही लोगों पर हम लोग हैं। अच्छा, क्या इस प्रसंग को आगे बढ़ने दें कि बंद कर दें? आप ही लोग बताइए, बढ़ने दें? का देखिए दीदी, बहुत मार्मिक प्रसंग है ये, कबीर दास का पंक्ति है, बहुत सुंदर पंक्ति है। आइए, पंक्ति में लिखा है, जब नई नई दुल्हन घर में आती है तो क्या क्या होता है ना? आइए, क्या क्या होता है देखिए। और कहा पंक्ति में कहा है, अरे जारी दल के, जारी दल के, जारी दल के हे, अरे जारी दल के, जारी दल के, जारी दल के हे। क्या? अच्छा दीदी, की जारी दल के बताइयो तो, कहीं आगे नहीं लगा दल के। जारी दल के मतलब नहीं बुझलिए? नया नया जब दुल्हन घर में गेले, अपन पति के जी हो के जारी दल के, जी हो के जारी दल के नहीं एलिए। पंक्ति में कहलकै, अरे जारी दल के, जारी दल के, जारी दल के हे, अरे जारी दल के, जारी दल के, जारी दल के हे, दुल्हनिया पलक के जीरा जारी दल के, दुल्हनिया पलक के जीरा जारी दल के, जारी दल के, जारी दल के, जारी दल के हे, जारे दल के, जारे दल के, जारे दल के। दुल्हनिया पलक के बाबा। जीरा क्या बात है साहब, जय हो। जय हो। जय हो। जय हो। और चुलवा में चावल झोंके हरिया में गौठा है। चुलवा में चावल झोंके हरिया में गौठा है। जय हो। चुलवा में चावल झोंके हरिया में गौठा है। चुलवा में चावल झोंके हरिया में गौठा है। पनिया से लगिया लगाए दल कहिए, पनिया से लगिया लगाए दल कहे। बलम के जीरा जार दल कहे, दुल्हनिया बलम के जीरा जार दल कहे। जय हो। ताली के साथ जय हो। हाँ। अच्छा दीदी, आप हल्ला को बंद कर लीजिए। पंक्ति में की सुन लिए, जान लिए? अभी तक भजन सुन लिए आपने। पंक्ति में कल गए, चूल्हा में चावल झोंके हरिया में गौठा है, अब पनिया से यज्ञा लगाए दिल के हे, दुल्हनिया बलम के जीरा जार दिल के। एकर अर्थ समझलिए? अच्छा, चूल्हा में चाउर दए के के भात बनेले छी? हाथ उठैयो ने। चूल्हा में चाउर दए के भात नहि बनल छै ने? अच्छा, चूल्हा में जँ चाउर दए के भात नहि बनल छै तऽ हरिया में गौठा दए के भात बनल छै? नहि बनतै। तऽ उल्टा नजर आबि रहल छै ने। चूल्हा में चावल झोंके हरिया में गौठा हे, आ पनिया से यज्ञा लगाय देलकै। पानी से आग लागलो छै कि मिहैलो छै? लागलो ने छै, मिहैलो छै। आब देखियो, उल्टा बात छै ने दीदी। कबीर दास के पंक्ति छियै। कबीर दास का पंक्ति उल्टा तो जरूर होता है, लेकिन पंक्ति में दम होता है। आब एकरा समझिए कनिटा। आब देखियो, ध्यान से सुनबै, बहुत मार्मिक प्रसंग छै। एक लड़का एले पंजाब खटी के, 10,000 के मोटका गड्डी लेने ले, 10,000 के। पत्नी कहलकै, हे फल्ला गाम वाली है, 10,000 के मोटका गड्डी छै, एकरा बक्सामे धरी दो। 5 तारीख के सुधीप जकरो टका लेने छी, केकरो नाम लेलियै? बजा वाला के, बजे वाला के मानि लियौ। कहलकै, बजा वाला के हम टका लेने छी, ओकरा 10,000 5 तारीख के दे देबै। पत्नी जे मोटका गड्डी देखलकै ने दीदी, मोन तऽ प्रफुल्लित हो गेलै। हो बाप, हमे बाप के जिंदगी में कहियो 10,000 के गड्डी नहीं देखले छियै, पति के जिंदगी में 10,000 के गड्डी देखलियै। हो बाबू, एकरा घर में हमरा बियाह के 4 साल हो गेलै, एको दिना मछली नहीं खैले छी मछली। आ वहूमे जँ मांगी लेबै एकरा से टका तऽ टका देतै ना। से नतीजा नहि घुमै लए जैतै ने, ओकरा से 300 टका घीची लेबै आ पड़ोसियामे जाके फलनमी दीदीके देबै ने। पति जे नहि गेलै घुमै लए, 300 टका 10 हजरिया से घीची लेलकै आ बगलमे पड़ोसमे गेलै। कहलकै, हे दीदी, हमे दीदी तोरा 300 टका दै छियौ, खैरपुर बाजार से आनियो बढ़िआँ रंगके मछली दीदी, बढ़िआँ से तेलोमे फरा करियो फराइ। आ 4 साल से जे नहि खेने छी दीदी, हमरा मुँह लाला गेल छै, लाला गेल छै दीदी। बगल वाली दीदी कहलकै, हो बाबू, हे जल्दी टका लेने ने आब, हमरो ने भाग जागलै। हुनी कहलकै तहूँ खइयो, हमहूँ खइबो। आ पति के सवेरे सवेरे खाना बना के सुता देबै तबे तोरा कनिए भाव। कहलकै दीदी जल्दी। 300 टका देलकै। फल्लाँ दीदी लए के एलै मछली। यो टटिया के ओहि बगलमे तरवा बनै छै आ ये बगलमे एकरो चूल्हो। सवेरे खाना बनेलकै, हुन्ने जे सेंट आबै ने तरवा के, एकरा मुँहसँ पानी टपकै। हो बाबू, कखनी जेबै ओहि बगल जे चलतै? पर खाना बना लेलकै। पति कहलकै, हे, ट्रेनो पर नहि एलो छो, घूमै लए जा छो कथी लए? से नहि तऽ खाना गरम गरम खाय लए, सुती रहो, काल घूमै लए जइहो। आब पत्नी जँ कही दिया पतिके प्रेमसँ कि खाय लए, सुति रहियो, तऽ भला ने बात होलै। बेचारा एकदम बढ़िआँसँ खा लेलकै, सुति रहलै आ पत्नी गलिए गली दीदी कन चलो। कहलकै, दीदी, बनलै मछली? कहलकै, हाँ, तरवा तैयार छौ। कहलकै, लेने आब तरवा। मछली के तरवा लेने एलै। मछली के तरवा, 12 गो रोटी कचकचा के दबलकै, कचकचा के दबलकै। हु बाबा, मछली के तरवा, 12 गो रोटी कचकचा के दबलकै। तब बगल में के दीदी, बड़ा आत्मा के शांति मिललै। हो बाबू, आत्मा जुड़ा गेलै। दीदी कहलकै, हो बाबू, मछली खेला से आत्मा जुड़ा छै। सबके दीदी कहने घूमे बियान के, दीदी, राति जे मछली के तरबा, 12 गो रोटी जे खेलिहँ कचकचा के, हमरो तऽ आत्मा जुड़ा गेलै। दीदी, देखियौ, आब 5 तारीख जे नहि अयलै, पत्नीके कहलकै लड़का, नहीं फलना गामवाली, टाका लेने आब, फलनाके दए अयबै। पत्नी कहलकै, हे, अहाँ नहि जानै छियै कि अहीँके सामनामे ने टाका रखले छी, बक्सासँ निकालि के दे ने यौ। ओकरा तऽ अन्दरमे डर हुए, टाका तऽ घिचले छियै। टाका लड़का लग जे नहि गेलै, तखनिए ओकरा मनमे कल छपट हुए लगलै। लेकिन कल छपट हुए, कहलकै, चाहे जे हो जाए, लेकिन चोरनी नहि बनबै, चोरनी नहि। चाहे 12 वोल्ट चुट्टा लगायल पड़ी जाए, कानल पड़ी जाए, जे हो जाए, लेकिन पति के सामने में चोरनी नहीं बनबै। लड़का गेलै, टाका जब दिया लगलै सूद वाला के ने, तऽ क्या सौ टका भैया कम होते? 300 ने दीदी कम होते? 300 कम हो गेलै। लड़का के दिमागे फेल हो गेलै। हो भैया, चार दा टाका गिनने छी आ 300 टका कम। जब नहि रहलो गेलै, कहलकै कि हो भैया, एतना गो टका राखो, 300 टका जाइ छी पत्नी के पुछबै, जहन लेने होते कोनो काम से तऽ एक दिना दोसरा के खेत में काम पकड़बै, तोरा टका दे देबो। जब यहाँ गेलै पत्नी के प्रेम से पूछै लए, जेना अंगनामे गेलै आ अंगनामे जने जा कहलकै, हे फल्लाँ गाम वाली, कने गेलो? हे, 300 टका कम केना होलै? उन्नैस कहलकै, एना नहि होतै। 12 वोल्ट पर चुट्टा लगेलकै। 12 वोल्ट पर उन्नैस निकललै, चिकरलो, तब टका तोरा चिबा गेलियै, चिबा गेलियै ना? हैं, ये घर में हमर नहि रहबै, हम चोरनी, चोरनी छियै ना? हैं, एहि घर में हमर नहि रहबै, चाहे जे हो जाए, तोरा टका चिबा गेलियै हमे? हैं? लड़का प्रेम से कहलकै पत्नी, 12 वोल्ट ऑफ चुट्टा। आब बतैयौ, पति डैमेज होतै कि नहि होतै? हैं, आ पति डैमेज तऽ ओना होते रहै छै। केना पति हो गेलै हिंदुस्तान आ पत्नी हो गेलै पाकिस्तान, नहि होलै? आब देखियौ, केना नहि छै दीदी, अपना सब बुरा नहि मानबै, केना पत्नी पाकिस्तान होलै भैया, सुनबै? जखनी अंग्रेज अपनो गाम भारतमे आयल रहै ने, तऽ अपने जमीन पर, अपने घरमे रही कि अपने पर शासन करे रहै, करे रहै कि नहि? आ ओ नहि दोसरा घरके लड़की अपना घरमे आबै छै या अपने ऊपर शासन करै छै। शासन होलै तऽ उ पत्नी पाकिस्तान होलै कि नहि भैया? आब देखियौ, पत्नी कहलकै कि हमे चोरनी। पत्नी कहलकै, एतना गोस काम चलैवला नहि छै, एकरा विश्वास केना दिलेबै? कानबै तऽ नहिए, लेकिन यचरा मुँह पर लए कऽ झूठे से नकल करबै, नकल। कहलो हिने गेलै, यचरा आँखि पर लेलकै। काने लगलै, हो बाबू केना जानै छियै, आब कनिटा कानियोके देखाइ दै छियै अहाँके। नहि हगे मैयो, हम नहि जानलियै, हमारा पति हमरा चोरनी कहतै गे मैयो। ताली के साथ। हगे मैयो, हम नहि जानलियै, हमरा पति हमरा चोरनी कहतै गे मैयो। जय हो, जय हो। जय हो। हाँ। पत्नी कनी गो काने के नकल करलकै, दीदी आँखि में पानी नहीं एलै। लड़का कहलकै, हो बाबू जँ या पैसा लेने रहती या कानती है ना। विश्वास भए गेलै कि तो पैसा नहि लेले छौ। कहलकै, ए फल्लाँ गाम वाली, हमरा लागै छै वही टका गिने मिस हो गेलो छै। पत्नी कहलकै, आबे मजा अयलै, आबे ने मजा अयलै। अरे जे भए गेलै भए गेलै, कनिटा नकले ने करलियै, लेकिन आँखिमे पानी तऽ नहि अयलै, चोरनी तऽ नहि बनलियै पतिके सामनामे। कहलकै, आबे मजा अयलै। कहलकै, हो बाबू, आब देखियौ, पंक्तिक समझियौ कि चूल्हा में चावल झोंके हरिया में गौठा है ने, चूल्हा में चावल झोंके हरिया में गौठा है, केना गेलै? ये हमारे दिवाकर बाबू की तरफ से, जिनकी माता श्री आज तमाम परिवार को छोड़ करके चले गए, उनके लिए भी निर्गुण भजन होगा। निर्गुणे से जीवन का शांति मिलता है भैया। निर्गुण समदन जितना गाइए, वही उनके साथ में जाता है और कुछ नहीं। चलिए, आप देखियो, चूल्हा में चावल झोंके, चावल झोंकना मने जो 300 टका के चोरी करलके, उ हो गेलै चावल झोंकना, चोरी करना। हरिया में गौठा है, हरिया मने उ डेकची आर नहीं समझबे, हरिया मने ई पेट, हरिया एकरा कहलकै। हरिया में गौठा है, गौठा केना गेलै? उ मछली के जे सुंगठी खेलकै तऽ गौठे ने गेलै पेट में। तरवा जे खेलकै सुंगठी तऽ गौठा पेट में गेलै, तऽ हरिया में गौठा गेलै कि नहि गेलै? पनिया से अगिया लगा देलकै। पानी मने होइ छै हाथ, व्याकरण में देल छै पानी मने, आ चोरी हाथे से ने करने रहे। एलिए कहलकै, पनिया से अगिया लगाय देलकै हे, आ दुल्हनिया बलम के जीहो के जारि देलकै। नहि, कबीर दास के पंक्ति भैया उल्टा जरूर होइ छै, लेकिन दम होइ छै। अगर इजाजत जँ छै तऽ एगो आरो पंक्ति छै, कही दिए? नहि तऽ अपना सबके जँ मन हुए भजन ज्यादा सुने के तऽ कोई बात नहीं छै। अब तऽ अपने सब ने बतेबै। एगो पंक्ति छै, कहि दिए एगो पंक्ति? अच्छा, कोई बात नहीं छै भैया। बोल दे महापति महादेव की। अगर अपना सब सुने ल तैयार छियै तब एक बार दोनों हाथ उठा के जयकार लगैयो भैया, अपनो सब बोल दे महापति महादेव की। और ये पंक्ति बहुत मार्मिक पंक्ति माता बहन के लिए केना। अच्छा, एक पंक्ति में कबीर दास के पंक्ति में कहलकै कि जानै छियै? देखियौ, अखिया में सिंदूर पहने, मंगिया में कजरा है, अखिया में सिंदूर पहने, मंगिया में कजरा है, अखिया में सिंदूर पहने, मंगिया में कजरा है, पिठिया में टिकली साट ले गई है, पिठिया में टिकली साट। अच्छा दीदी, अपना सब की पंक्ति में सुन लिए? भैया की सुन लो? अखिया में सिंदूर पहने, मंगिया में कजरा हे, आ पिठिया में टिकली साट लेलके हे, आ दुल्हनिया बलम के जीरा जाय देलके। अच्छा दीदी, अपना सब आँखी में सिंदूर पिन्हले छियै ना? भैया, ककरो देखला आँखी में सिंदूर पिन्हते? अच्छा, अखिया में सिंदूर पहने, मंगिया में कजरा है, मंगा में कारखी पिन्हला छै कोई? नहीं ने? आ पीठी में टिकली नहीं ने साटला?